गणाधिपतये नमः लक्ष्मी नारायणाभ्याम् उमा महेश्वराभ्याम् वाणी हिरण्यगर्भाभ्याम् असीपुरन्दराभ्याम् मातृत्रिजनकमलेभ्यो इष्टदेवताभ्यो कुलदेवताभ्यो ग्रामदेवताभ्यो स्थानदेवताभ्यो वासुदेवताभ्यो सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्रह्मणेभ्यो सिद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये हस्ते पुष्पकमादाय मंगलपाठकरोतः ओम समगस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णक लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादशेतानि नामानि आवडेष्मयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे रमेन्द्रा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तस्य न जायते सुकलां देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अनित्यसिद्धार्थं पूजितो यः सदाशिवे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलम् येषामित्यस्तु भगवान् मङ्गलाय नमो हरे तदेव लगनं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तेन्द्रयुगमस्महामि लाभस्ते शान्तयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां देवरस्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयोर्भूते दुहाने अन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां विद्यावियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पूर्वोत्तमजं नित्यं प्रजामे शरणं हरिं सर्वेश्वरं भुवनेश्वरा देवादिसर्वदा सिद्धिं ब्रह्मेशा जनार्दना विश्वेशं माधवं वन्यं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीन्द्वाङ्गाभवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डा महाकाया कोटिसूर्या समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं मानो ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये मंगलं भवतु मंगलमूर्तये नमः। जीना तो हम भैया